उल्टी हट जा। नहीं महाराज, नहीं। क्यों? क्यों? क्योंकि बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। तेरा फर्ज हुया पूरा, तेरा फर्ज हुया पूरा, सावतरी उल्टी हट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। देख सावित्री, तू भगतणी है, मैं जिंदगी जीने के लिए तेरे पति को छोड़ के जो तू कहेगी दे दूंगा। महाराज, तुझे इससे अलग होना पड़ेगा। मैं आपके आगे हाथ जोड़ती हूँ महाराज, आप मेरे पति के प्राण दे दो महाराज, और मुझे आपसे कुछ नहीं चाहिए। तू अकेली नहीं है कि दुनिया में तेरे ही पति नहीं रहेगा। अरे हजारों करोड़ों है जिनके पति नहीं होते, उनको भी जीना होता है दुनिया में। मैं नहीं जी सकती महाराज। देख, पति को छोड़, इसके बदले में जो तू कहेगी मैं तेरे को दे दूंगा। तो महाराज, हाँ। अगर आप मेरे पति के प्राण नहीं ले सकते तो आप मेरे भी प्राण ले लो महाराज। तेरी तो उम्र बकाया है, अभी तू मरने वाली नहीं है, और मैं चाह के भी किसी के प्राण ना तो ले सकता, ना किसी के प्राण दे सकता। तो सुनिए महाराज। हाँ। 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 हे सत्यवान के सिवा मांग ले, सत्यवान के सिवा मांग ले, हरगिज कोन्या टाल करूं। देख पहले वचन भरो भगवान मैं, आगे फेर सवाल करूं। पहले वचन भरो भगवान मैं, आगे फेर सवाल करूं। अरे सत की सती सावतरी, सत की सती सावतरी, मैं भी तो तेरा ख्याल करूं। जवान अवस्था जती पति बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। जवान अवस्था जती पति बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। अरे भले बुरे कर्मां का लेखा, भले बुरे कर्मां का लेखा, भले बुरे कर्मां का लेखा, ईश्वर के घर छट जा। है झूठा मोह का जाल जगत में, एक दिन भेद पट जा। झूठा मोह का जाल जगत में, एक दिन भेद पट जा। मैंने मेरे मुंह ते तेरे को बेटी कहा है। जी महाराज। और कोई बाप अपनी बेटी के लिए गलत तो करेगा नहीं। बिल्कुल। ये प्रकृति के नियम है, तेरा पति तो मर गया, इसके बदले में तीन वरदान देता हूं, तीन वरदान। अच्छा। पति को तो मत मांगना, पति को छोड़ के जो तू कहेगी मैं तथास्तु कर दूंगा। और मेरे लिए तथास्तु करी हुई कदे उल्टी नहीं मुड़ती है, ब्रह्मा जी भी नहीं काट सकता मेरी तथास्तु को। तो ठीक है महाराज, आपने मुझे तीन वरदान दिए हैं, तो सुनिए महाराज। हमारे बड़े अजीज भाई अमित वकील साहब 500 रुपए से मान सम्मान करते हैं। एक बार ताली बजा के अमित भाई का आप भी मान सम्मान कर दो। धन्यवाद वकील साहब। आइए। अरे मांग लिए, मांग लिए। बेटी तैयार हो जा। बिल्कुल महाराज। जो कहेगी वो दे दूंगा। ठीक है महाराज। स्वर्गीय कल्याण सिंह जी के भतीजे कैलाश जी 500 रुपए से मान सम्मान करते हैं। कैलाश जी का भी बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। मांग लिए वरदान सती, कर ले बेटी यकीन मेरा। दिखे राज मिले, हेरे राज मिले और नैन खोल दो, वो ससुरा नेत्रहीन मेरा। राज मिले और नैन खोल दो, वो ससुरा नेत्रहीन मेरा। ऐसा ही होगा, तथास्तु। ठीक है महाराज। ऐसा ही होगा सावतरी, देख लिए तू सीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलिन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलिन मेरा। जीत उसी की होती है। जगराम जी नया गांव से 100 रुपए देते हैं, जगराम जी का धन्यवाद। भाई जीत उसी की होती है जो सत के ऊपर डट जा। उस माणस का के कर ले जो कही बात ने नट जा। उस माणस का के कर ले जो कही बात ने नट जा। सावित्री, अब तो मैं तेरे पति के प्राण निकाल सकता हूँ। नहीं महाराज। एक वचन पूरा कर दिया। अभी दो बाकी है। तेरे सास ससुर का राज। जी। जो चौंडा राय ने खोस लिया था। हाँ महाराज। उनकी आंखें। जी। दोनों की, सासू की भी और ससुरे की भी। ठीक है महाराज। एक वचन पूरा, तथास्तु। ठीक है महाराज। दो वचन रह गए। जी। इब एक काम कर। हाँ। अरे सोच फिकर, सोच फिकर, सोच फिकर को छोड़ सती, दिल की चिंता दूर करो। दो पुत्र हों, दो बेटे हों मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। दो बेटे हों मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। ले यो भी दिया, तथास्तु। ठीक है महाराज। दो भाई, अरे दो भाई। हाँ। दो भाई। जी। तेरे हो जाएंगे दो भाई। तेरे हो जाएंगे। ये दो भाई तेरे हो जाएंगे, खुशी आज भरपूर करो। एक बेटा हो, एक पुत्र हो मेरी कूख से, तेजस्वी और शूर करो। एक बेटा हो मेरी कूख से, तेजस्वी और शूर करो। ले यो तेरा तीसरा वरदान भी दिया बेटी। ठीक है महाराज। दोहरा दूं, कदे पाछे नु कहिए यमराज चीटिंग कर गया। हाँ, बिल्कुल। पहले वरदान में तेरे सास ससुर की आंख, उनका राज। दूसरे वरदान में तेरे पिता के दो पुत्र यानी तेरे दो भाई दिए, तथास्तु। ठीक है महाराज। तीसरे वरदान में तेरे भी एक पुत्र जा दिया बेटी, तथास्तु। ठीक है महाराज। अरे देता हूँ वरदान सती, देता हूँ वरदान सती। काया का तेरा दुख हट जा। रुकिए महाराज। अरे, अब आत्मा निकालने दे। देख कैसे होगा? क्या? कैसे होगा रे पुत्र मेरा जब पति अलैदा हट जा? अरे, कैसे होगा पुत्र मेरा जब पति अलैदा हट जा? सावित्री! हाँ महाराज। मैंने पहले ही कहा था। क्या? कि पति नहीं मांगना है। महाराज, मैंने पति को कहाँ मांगा है महाराज? मैंने तो आपसे पुत्र मांगा है। तो पुत्र दे तो दिया, तेरा भी दे दिया, तेरे बाप का भी दे दिया। अच्छा? हाँ। लेकिन एक बात बताइए महाराज, जब आज आप मेरे पति के प्राण लेके चले जाएंगे महाराज, तो आप ही बताइए कि मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी महाराज? हाय, ये तो मैंने सोचा ही नहीं। सावित्री। जी। भाई अशोक ने कूलर तो घणे लगाए, पर गर्मी फेर भी दिमाग खराब हो गया गर्मी में। और मन्नै गलती तै कर दी तथास्तु। नहीं महाराज। ये तीसरा वरदान पूरा नहीं हो सकता। नहीं महाराज, नहीं। आपने मुझे तीन वरदान दिए हैं और अपने तीनों के तीनों वरदान पूरे कीजिए, और अगर पूरे नहीं कर सकते तो you can go। आप जा सकते हैं महाराज यहाँ से। अंग्रेजी बोल रहे सावित्री भी। अब तो कई भाषा में बात करेगी, आंट में ले लिए यमराज। बेटा सावित्री, तू तो समझदार है। अच्छा। जो गया सो गया। कहाँ गया महाराज? अभी तो मेरे पति मेरे सामने हैं महाराज। और आपके वरदान महाराज, आपने तो मुझे वचन दिए, वचन। आप अपने वचनों को पूरा कीजिए। और अभी थोड़ी देर पहले तो कैसे कर रहे थे, तथास्तु, तथास्तु। अब कीजिए तथास्तु। इसी तिसी होगी तथास्तु, आपां नहीं करेंगे आगे कदे भी तथास्तु। ना, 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 महाराज, ये वरदान तो पूरे करने ही पड़ेंगे। एक काम कर। क्या? तीसरे वरदान की जगह पांच वरदान और ले ले। नहीं, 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 पांच वांच नहीं चाहिए महाराज, पहले ये तीन पूरे कीजिए। देख, मैं मजबूर हूँ। क्यों? ये प्रकृति के नियम है, मैं मजबूर हूँ सावित्री, ये तीसरा वरदान नहीं। आपने मुझे वरदान क्यों दिए फिर, मजबूर थे तो? वो जल्दबाजी में कह दिया। नहीं महाराज, नहीं। पसीना पूछ रहा था। आपका नाम तो यमराज है, यमराज। अरे, आप चाहेंगे तो आप क्या नहीं कर सकते? भाई, यो काम नहीं हो मेरे पे। अरे, सब कुछ आपके ही तो हाथ में है। ना, किमे भी हाथ में कोई नहीं तो। अच्छा। अरे सावित्री। क्या? वो मान जा। नहीं महाराज। ले जाने दे इसको। नहीं ले जाने दूंगी। इसको ले जाने दे, इसके बदले में ये दो दे दूं तन्ने। इन दोनों को ले जा महाराज, लेकिन मेरे पति को छोड़ दे। सावित्री, सत्यवान की जगह दोनों ले जा, बड़े प्यारे हैं। नहीं महाराज, नहीं, मन्ने नहीं चाहिए। साथे रहेंगे। नहीं महाराज। अरे सावित्री, तन्ने वचन भरा के सावित्री, तन्ने वचन भरा। हाँ। सावित्री, तन्ने वचन भरा। मैं चक्कर बीच फंसाया। नौ निधि, हेरे नौ निधि, हेरे नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। हे क्यूकर जीवित कर दूंगा मैं तेरे पति की काया। सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान भजन में पाया। सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान भजन में पाया। ये सच्चाई है, भगवान कहीं नहीं है, भजन में है। जी। भाव में है। और बेटी। हाँ महाराज। एक तरीका मेरे पास है, तेरा पति जिंदा हो सकता है। कैसा तरीका महाराज? देख, तेरे पति की उम्र तो खत्म होगी। अच्छा। लेकिन तेरी उम्र 100 साल बकाया है। अच्छा। अगर तू आधी उम्र, तेरी आधी उम्र मेरे को दान करे, मैं तेरे पति को दे दूंगा तेरी आधी उम्र। 50 साल तू जी, 50 साल तेरा पति जी लेगा। ले काट लो टेम बोल, आधी उम्र का त्याग करना पड़ेगा जब जिंदा होगा। अरे या तेरी परीक्षा भी है बोल, क्यों खराब करे, घणा मिलेंगे इसे। बाकी तेरी उम्र भाई तू जाने, बता। आधी उम्र दे तो तेरा पति जिंदा होगा, अन्यथा और कोई चारा नहीं। महाराज। हाँ। आप मेरी आधी उम्र क्या महाराज, अगर आप मेरी पूरी उम्र भी मांगेंगे तो जब भी मैं अपने पति को दे दूंगी महाराज। आए हाय, ताली बजानी पड़ेगी। देखे ताई, आधी उम्र दे रही, तम भी दे दोगी ताऊ ने एक आध साल? नाटै है, देखो ना। आजकल की कोन्या दे, वो पहलड़ी देवे थी। अरे एक आधी बुड्ढी दे भी दे। ये 100 रुपये यमराज के, सावित्री के? सावित्री का। ले सावित्री बेटा। आधी उम्र लेके सत्यवान को जिंदा कर दिया और दोनों को अमर होने का वरदान दे दिया। बोलो सती सावित्री माता की जय हो। भाई मान सिंह ने मन समझाया। मान सिंह ने मन समझाया। ध्यान हरि हर का रट जा। अरे कह रघुनाथ धर्म धीर।